टाइम अची वियो आहे त मां तव्हांखे ॿुधायां त असांजा जजिस केरु आहिनि। सीक्रेट कोन्हे, मूंखे ख़बर आहे, सभिनी पोस्टर्स ते हिननि जा नाला आहिनि। असांजी पहिरीं जज आहे शिवानी वासवानी। शिवानी खे केरु न सुञाणे। सुरीली, ब्यूटिफुल, एक्सीलेंट, माय बेस्ट फ्रेंड, ये कुछ अखर आहिनि जेके शिवानी लाइ मां ॻाल्हाए सघां थी। घनश्याम अंकल ऐं मीनाक्षी वासवानी जी धीअ, मारूवड़ा एल्बम में ॻाईंदड़, बेगम अख्तर जो सिंगल कयो अथईं सुबह के दर्द, यूट्यूब ते छाई पई आहे शिवानी वासवानी। असांजा जज ॿिया आहिनि श्री सरल रोशन जी। ये अमरावती मां आहिनि। सिंधी ऐं हिंदी में तमामु बहितरीनु ॻाईंदा आहिनि। गज़ल हुजे, लाॾो हुजे, भॼन हुजे, कलाम हुजे, बसि चवण जी देरि आहे। सिंधियुनि जा मोहम्मद रफ़ी श्री सरल रोशन, ज़ोरदार तारियूं हुननि जे लाइ। ऐं असांजा टियां जज आहिनि श्री नील तलरेजा। 400 खां मथे लाइव शोज़ इन्हनि कया आहिनि। म्यूज़िक एल्बम्स, म्यूज़िक वीडियोज़, शॉर्ट फिल्म्स, एडवर्टिज़मेंट्स, मूवीज़, सभिनी में कमु कयो अथऊं। ज़ोरदार तारियुनि सां स्वागत कयूं असांजे टिनी जजिस जो। ऐं हाणे बिना कंहिं देर जे असां जंहिं कम लाइ हिते गॾु थिया आहियूं, असांजे कंटेस्टेंट्स खे सॾु करे राउंड 1 शुरू था कयूं। राउंड 1 जे बारे में मां तव्हांखे ॿुधाए छॾियां। राउंड 1 में जेके ॿार ईंदा हिते उहे सिंधी फिल्मी गाना ॻाईंदा। 8 ॿारनि मां असां 5 ॿार सेकेंड राउंड में सिलेक्ट कंदासीं। त असां पेश था कयूं पहिरीं असांजी कंटेस्टेंट याना टेकचंदानी खिलनानी खे। याना मुंबई मां आहे, इंटरनेशनल इंग्लिश स्कूल में पढ़ंदी आहे, 11 सालनि जी आहे। 4 सालनि खां हिंदुस्तानी क्लासिकल म्यूज़िक सिखी रही आहे ऐं चए थी आई एम प्राउड टू बी सिंधी। ज़ोरदार तारियुनि सां याना टेकचंदानी खिलनानी।
हेॾी हिम्मत करे तव्हांजे साम्हूं ही सिंधी गानो पेश कयो आहे।